लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया रे। दुनिया देखेंव मैं गोरिया, दुनिया देखेंव मैं गोरिया, नइ तोर ले कोनो सुंदरिया रे, लुका ले तोर चेहरा ला। जब ले तोला देखेंव रे मैं हो गेंव कोटना कस, जेती जेती मैं देखंव रे तोरे दिखे थोथना बस, तोरे दिखे थोथना बस। ए गोरी, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। हमर साथ में हे ओमेश गाइनो जी, जे अंडा फिल्म के गाना के जो लेखक हे, ए गोरी वो, ए गोरी वो और लुका ले तोर चेहरा गाना से बहुत ज्यादा ये गाना हे संगवारी हो, मीडिया में गाथे तो ओकर से हमन गोठ बात करथन। जी। फिल्म के गाना बहुत ज्यादा सुपरहिट होवत हे, तो ओकर विषय में का कहू आप? सुनइया मन के प्यार हे, देखइया मन के प्यार हे, अउ चाहथन कि इसने प्यार हमेशा बना के रखे। साफ सुथरा लिखते रहबो, आप सबो के मनोरंजन करते रहबो। गाना मन ला कितना दिन पहले लिखे रहे हो आप? गाना मन ला तो बतात बतात अब्बड़ घांव होगे, लेकिन एक घांव बता देता हूँ, 9 साल पहले लिखा रहिस हे, जब मैं 10वीं 11वीं पढ़त। और गाना ला थोड़ा सा गुनगुना देते हो आप मन। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया रे। दुनिया देखेंव मैं गोरिया, दुनिया देखेंव मैं गोरिया, नइ तोर ले कोनो सुंदरिया रे, लुका ले तोर चेहरा ला। जब ले तोला देखेंव रे मैं हो गेंव कोटना कस, जेती जेती मैं देखंव रे तोरे दिखे थोथना बस, तोरे दिखे थोथना बस। ए गोरी, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। Thank you भाई। फिल्म में आप मन ह रोल भी निभाए हो, तो ओकर आए के आइडिया कैसे कि आप मन ह फिल्म करना चाहिए, ऐसी करके कहाँ से विचार करे हो? मतलब वो तो अपने फिल्म रहिस हे और मोर कर समय बहुत कम रहिस हे, तो फिर मैं छोटे से वाला रोल ला चुनेंव। ये स्टार्टिंग में अतिया कन फिल्म के स्टोरी चालू होथे, मोरे वॉइस ओवर में होथे, मैं वही हूँ। ओकर बाद फिल्म में मैं कहीं कहीं छोटे छोटे जगह में हूँ, बाकी मोर कोनो प्रॉपर डायलॉग वगैरह नहीं है। यूट्यूब में आप मन के पहली हमन ला कॉमेडी वीडियो भी देखे ला मिले, तो अभी आप मन के पर्सनल यूट्यूब चैनल में डालथो वीडियो कि नहीं आप? अभी तो बहुत दिन होगे नहीं आथे, लेकिन आही जरूर। हाँ। वो मेहनत करबो, नहीं छोड़न, जहाँ से पहचान बने। तो धन्यवाद सर, आप मन हमन ला समय दे। जी, जी। आपो मन ला धन्यवाद, अतका दूरी।